दादा, ऐसा सुना है कि पंडित जी जहाँ भी सांग करते थे, कुछ लगभग किस्सों की अलग-अलग बातें, अलग-अलग, एक मौके की अलग-अलग बातें सुनाया करते। हाँ। कुछ बातें आज हमारे लगभग कलाकार भी गाते हैं, लेकिन कुछ बातें हैं जो उसी मौके की पंडित जी सुनाया करते और आज वो सुनने में नहीं आ रही। जैसे फूल सिंह नौटंकी के बाग में पहुंचा, उस टाइम की कोई हटके कोई बात हो पंडित जी की तो सुनाओ। पंडित जी हर सांग में, हर गांव में सांग करते थे, कोई न कोई एक आधी नई बात सुना करते। ये बात मैंने, एक भापड़ोद का ब्राह्मण था, रामगिर नाम करके बाबा जी बण्या था, पंडित जी के तले 5-6 साल नाच्या था, राम स्वरूप सितावली आले के समय का था वो। तो जब फूल सिंह बागों में बड़ता है और जाके लेट जाता है, उसकी आंख लग जाती है और मालण आती है कि भाई ये कौन सुत्या पड़्या है, और उसने आन के ने और उसका पाँव पकड़ के ने और न्यू, "ए, तै कौन सै, खड़्या हो।" और फूल सिंह ने देख्या, भाई ये कौन आ गई? बोल्या, खड़्या हो बाहर, ये तो जनाना बाग है, तुम मर्द हो के इस बाग में कैसे आ गया? और नहीं तो बोल्या, मैं तेरी कोल्यां तै खाल तार लूंगी। वो हल्का सा के 2-1 बजे जिब्बे उठ्या, न्यू बोल्या, री मालण, मैं तो बड़ा दुखी आ सूं, और जाण दे। बोली, नहीं, बाहर हो, एकदम बाहर हो, नहीं रही हो दिखे कोरड़ा। न्यू बोल्या, री परै हट बदकार, मेरे मत मारिए। ओरिजिनल कविता है पंडित जी की, और न कोई गाने वाला गाता और न ही इन किताबों में है। बहुत भाइयों ने किताब लिखी है, बहुत गायक भाई गा रहे हैं, लेकिन मैं आपको ये जरा हट के, री परै हट बदकार मेरे मत मार, वो छत्री था, सो आ गया। री परै हट बदकार मेरे मत मार, मैं थारे नींबू दाख अनार खाणिया भी ना सूं। इसके हर शब्द में एक र आएगा। री परै हट बदकार मेरे मत मार, मैं थारे नींबू दाख अनार खाणिया भी ना सूं। तू बात करे सै खोटी खोटी, मेरे जी मारी, जणू तेरा मूंड पीट दूं पकड़ के चोटी। री कड़वाल झोटी की ढाल करे मत आल, मैं जुत्ती लत्ते चाल ठाणिया भी ना सूं। री थारे बागां में नींबू दाख अनार खाणिया भी ना सूं। मेरे तै नाग इश्क का लड़ गया, अर चाणचक री थारे बागां में बड़ गया, अर यो भिड़ गया सै संजोग, कट ज्यागा रोग, मैं सादा भोला लोग, नरम बाणिया भी ना सूं। री छतरी बीज डरे ना एकले, अर रांड तू धरती पर पैर टेक ले। री मेरा देख ले ना गात सै नहीं बोर की बात, मैं दिन रात कमाणिया भी ना सूं। Our new बोल्या री लक्ष्मी चंद थारी भी सत ना, भी झूठ बोल सकै इस टाइम पे। यहाँ पे सराह दी बामण ने, देख फिर बामण की होशियारी और फिर सराह दी। री लक्ष्मी चंद थारी भी सत ना, और साज बाज बिन म्हारी भी गत ना, री इज्जत ना थारे बिना, और बखत बेचारे बिना, मैं मरे मारे बिना भी मैं मूल जाणिया ना सूं। तेरे बागां में नींबू दाख अनार खाणिया भी ना सूं। Our new करण लाग्या हाथ जोड़ के, फिर फूल सिंह ने अपने मन में सोच्या, गाम बिराणा, देश बिराणा, और तू नौटंकी के लिए भाग रहा है, प्रयास कर रहा है, तू इस तै थोड़ी सी हलीमी कर और इसको अपने फेवर में कर, तो तेरी बात बन सकती है। बुद्धि ने काम करया और हाथ जोड़ के मालण आगे अरदास करण लग गया, मालण, मैं भीड़ पड़ी में आ गया, मतलब गांठण की सोचूं सूं, और तेरे झूठे वादे प्यार मुलाजे मैं नाटण की सोचूं सूं। री सै मेरे थोड़ी सी याद कहाणी, एक काफी वक्त गुजर गया और फिरते फिरते जंगल में राजा दुष्यंत डिगर गया। उड़ै देख कुटी में शकुंतला ने राजा मोह में घिर गया और चलते बरिया हाथ मिला के वो गंधर्व शादी कर गया। वा अंगूठी खुगी और कोई बहाना कोन्या, न्यू न्यारा पाटण की सोचूं सूं, अर तेरे झूठे वादे प्यार मुलाजे मैं नाटण की सोचूं सूं। री परमेश्वर की दया फिरे तै, शुभ ख्याल मिले किस्मत तै, और दाग जिगर का धोण नै कोई ताल मिले किस्मत तै, और हीरे पन्ने कणी मणि धनमाल मिले किस्मत तै, और चातर नारी पूत सुपत कोई लाल मिले किस्मत तै, और तू हार पहरा दे नौटंकी नै कुछ बाटण की सोचूं सूं, और झूठे वादे प्यार मुलाजे तेरे नाटण की सोचूं सूं। री न्याकारी भगवान कहें, तू न्यू कह सै अक मेरा जन कोल्हू बच्चा पड़ा देगा, राजा ने बेरा पिट गया तो गैर माणस बाड़ राख्या सै, और तू रोण लाग रही सै। न्यू बोल्या री न्याकारी भगवान कहे उस ज्योति ने देखूं सूं, और आंख्यां अच्छी मुंडी होती ने देखूं सूं, और भरी सभा में तने द्रौपदी ज्यूं रोती ने देखूं सूं। तू रोण लाग रही सै, और कद अंबर में तै कृष्ण गेरे उस धोती ने देखूं सूं। देख कितना सुंदर वाक्य दिया सै, उस धोती ने देखूं सूं। और उस पार्थ की ढाल रे कान्हा, उस अर्जुन ने कह दिया था कि दिन छिपण तै पहले जयद्रथ ने मार दूंगा, तो मैं भी मेरी भाभी कह के आया सूं अक मैं 6 महीना भीतर नौटंकी ने ब्याह के ल्याऊंगा। उस पार्थ की ढाल रे कान्हा, मैं डाटण की सोचूं सूं, और तेरे झूठे वादे प्यार मुलाजे नाटण की सोचूं सूं। री लख्मीचंद हीणे माणस ने, री लख्मीचंद हीणे माणस ने सब तै डरना पड़ ज्या, और बुरे बखत में माणस ने के बेरा के के करना पड़ ज्या, और टोटे के में हाड मांस कदे गहणे धरना पड़ ज्या, और हरिश्चंद्र की ढाल बखत पे कदे तेरा पाणी भरना पड़ ज्या। यो घर में कुआ खुद गया मालण, इसने आटण की सोचूं सूं, और तेरे झूठे वादे प्यार मुलाजे नाटण की सोचूं। बोलिए प्रेम से हरिहर बाबा की जय हो।